बड़ा विचित्र रोवइया हरे जी हो जी। विचित्र रही, अति विचित्र। अरे मैं बड़े दबा के रोथों, का कहत रहे? त मैं का कहत हों, सबसे पहले ना, हाँ। इकरे फैसला करे रहिथे। अच्छा, ये भेड़ी वाले मन के फैसला पहली कर देथन। काबर ये छोटे से बच्चा हे कथे। हाँ। ये अपन बाई ल लेके जाथे, एकर बाई चल देथे, एकरो भविष्य बन जही, अउ ये मोर सारा टूरा मंदहा घलो भविष्य बन जही। हाँ, त पहली इकरे ल निपटा देथन। इकरे ल करथन, पर ते एक काम कर, हाँ। एला पूछ के देख, अगर तोर बाई मिलही, ते लेगबे नहीं जी बाबा जी की पुष्पा ला। हाव, हाव। ए भेड़ी वाले बाबा, तोर बाई ह मिलही त लेगबे नहीं? क्या तुम लेके जाओगे क्या बे? तो पागल आदमी हे। पागल आदमी है। हाँ। तोर बाई ह मिलही त लेगबे नहीं कथों, त मोला लेगबे कबे कथे। ये बात करता है। कैसे पागल टाइप के बात करता है? त तोर बाई ल मैं काबर लेगहूँ रांधा? हमारे भाई को हम लेके जाएंगे, तुम लेके जाओगे क्या? अरे तो वो सुरेश बोला, तोर बाई मिलही त लेगबे का? ये लेके जाएगा क्या? कैसा पागल आदमी है यार? क्या बोलता है? टाइप के बात। बेवकूफ। अरे वो सही बात तो बोला। सही बोलता है। अरे तो बाई मिल जाही त लेगबे का? मैं नहीं लेगहूँ, ते ह लेगही का? हाँ। अरे यार, लेके जाऊंगे ना। कुल मिला के लेगही यार, बिचारा ला। बैठ, बैठ। ये कौन है? ये पटेल है, पटेल। नानचुन ला बना है साले। वाह। भले तोला नानचुन दिखत, लेकिन ज्ञान से नानचुन नहीं है ना। हाँ ना। कौन बना होही एला? अरे गाँव वाले मन बना है। गाँव वाले नहीं बना, तोला पियइया खवइया बना होही। ये हा पूरा अंधरा टाइप के गोठियात हे। हाँ। हाँ, तोरे आँखी में देखथों साले। अंधरा बोलता है। ओ बाबा जी, लेके जाओगे ना आप? लेके जाएंगे। बैठो, मैं आपके भाई को मैं निकाल रहा हूँ। हाँ, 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 हाँ। बने ढंग से चीन्हना। हाँ, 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 चुनूंगा, चुनूंगा। वाह, चीन्हना कथों, चुनूंगा, चुनूंगा कथे। और मेरे को एक मेंढी पिला देना। हाँ, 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 देता, देता। ठीक है बाबा जी, बैठो, मैं निकाल रहा हूँ। चल तो वो, ते हा हरस का वो? हाँ। ये भेड़ी वाले ल का हो गे भाई? हाँ। एला का भौंरी बीमारी होथे का भाई? अरे। ओ बा! ओ! वो कट कट ले मोटी। त का मोटी मइनसे मोटी नहीं रही? यानो, यानो, यानो। हाँ? यानो, यानो। दूसरा लानो। यानो, यानो। दूसरा लानो। मतलब नो हे। यानो, यानो। मार दे दादा। यानो, यानो, दूसरा लानो, नो हे कथे। ठीक है बाबा जी, मैं दूसरा लानत हूँ। हाँ, हाँ। चल तो वो, ते हा हरस का वो? यही। ये तो सोझा छत्तीसगढ़ नी हो। छत्तीसगढ़ ही ने। हो। त तोला कैसन चाहिए? ओ भैया। हाँ। राजस्थानी, राजस्थानी। राजस्थानी? हो। त मैं तो राजस्थानी मन ला पहचाने नहीं हों। एक आध ठन चिन्हा बताओ। हो, ओ भैया। ओ। एंड्रपो, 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 पो, पो, पो। एंड्रपो, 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 पो, पो। मतलब का होही भाई? हाँ, मतलब गोधना वाली। हाँ, गोधना वाली, गोधना वाली। ठीक है बाबा जी, मैं गोधना वाली निकाल रहा हूँ। चल तो वो, ते हरस का वो, पो, पो, पो। चिपो, चिपो। हो मालकिन, मालक को छोड़कर किधर गयो? मारे सब बेकता नहीं करता, नहीं करता, ना ढोड़। ए, ते हा तोर बाई ला काबर ढकेलत हस? कहाँ ढकेलत हों, पेलत हों बे। ओ मालकिन हो, ननकुन सो बालक को कौन दूध पिलायो? तो मैं नीचे दूध पिलायो, तुम काहे को पिलायो? ते हा तोर बाई ला काबर मारत हस? कहाँ मारत हों, पीटत हों बे, पीटत हों। हो मालकिन, मालक को 8 दिन तक के छोड़ कर गयो। मालक का दिल धक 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 करो। वो पीरू दे, पीरू, पीरू। ये वो मालकिन, ये वो मालकिन, तोला कइसे लगत हे? कइसे बता मालक, मालकिन ला चिच्ची लगत हे। अरे मालकिन को ऐसा बोलेगा, मैं खाना नहीं देगा। ना बोलूं मालक, ना बोलूं। 150 लेके जाबे। एओ मालकिन, एओ मालकिन। अब मालक पीठ ला चट चट मारिस का? ओ भैया, ओ। वो हमारे भाई को लाया, कौन लड़का है? बाबा जी, 5 मिनट बैठो, फिर मैं उस लड़के को दिखा रहा हूँ। 5 मिनट, फिर 10 मिनट बोलोगे। 10 मिनट नहीं लगेगा, 5 मिनट लगेगा। पहले हमको दिखा रहा हूँ। हाँ, हाँ, बैठो ना बाबा जी। ए भैया। हाँ दिलीप। अब काकर फैसला पहले किया जाए? सबसे पहले ना हमर सारी टूरी के फैसला किया जाए। ऐसे? हाँ जी। निकालो। चल निकाल। ए समधिन, मैं तेरे लिए तेरा अंडा उसन दिया हूँ और फोकला को निस दिया हूँ। जैसे तुम्हें खाना है, चार फांकी काट के खाओ या दो फांकी काट के खाओ। ये सरपंच भैया है और ये भेड़ी वाले हैं, एक एक करके देंगे। गुड्डू के मौसी आहे। आवो ये टूरी। आई काय बात? ये बता, मोर यात्रा गे के बाद में हमर घर में ते अउ कब आ रहे हो? आई, आई, पहली बार आवा तो, एको घांव नी आ रहे हो। अरे त तोर दीदी तो कहत रहिसे, ते यात्रा गे रहिस तब मोर बहिनिया मोर भाई आ रहिसे, हमर घर के रुपया पैसा गहना गुरिया सब्बो ल धर के लेगिन हे, अउ लइका मन ला घर ले मार पीट के निकाल देबे दीदी कहिके, तुही मन ला बता हे का हे? आय, ओकरे कहता दीदी? हाँ। आय, आय, पानी मतलब बतिया था बात तो। आय, हमको कल, आय, नहीं है ना कहीं के, नहीं है ना, जाना नहीं, भगवान ने कसम, ईमान से। देख समधिन, लेगे होबे ते सही सही बता, झूठ भर मत बोलो। आय, आय, हम कभू सच नहीं बोला, ते का झूठ ना बोलबो भाई हम? एक कभू सच नहीं बोले, ते का झूठ बोलही? तोला पूछों समधी, का ये सटीक होही? कक्का दारू भट्टी जवई हे। ता कस वो? ते नहीं आ रहे? नहीं आ रहे भाटो। अरे ये दिलीप। ओए। अरे अइसन में ये नहीं बता रहे। कैसन में बताही? काम कर। हाँ। ये बहरी दरवाजा लगा, हाँ। एला भीतरी में धोसन तब पता ही है। ऐसे? हाँ। अब ये भेड़ी वाले अंदर करो, इसको भी बाहर। अंदर रहन दे। ऐसे? ठीक है, मैं बहरी दरवाजा लगाथों। ए मन तीन झन में एके झन। अरे अभी मात्र तीन झन हे, 10 मिनट के बाद देखबे 50 झन भी होही। ये बता, वास्तविक में नहीं आ रही? नहीं आ रहे हैं बात। नहीं आ रही? नहीं आ रहे हैं ना। देख, अभी भी मैं तोला मौका देथों, साफ साफ बता। अरे यार, अब तो काय कबे? कैसे समधी? काका मैं जानत हों। हम तो आए थे कहीं नहीं के अंदर हम दीदी ला हम। एकर मतलब ते हमर घर में आबे नहीं करे। आबे नहीं करे ना दीदी, तोला मोर हम के है। अरे ते काला नहीं आबे, दूसरी सारी बात ला जानत हस। और नहीं यार। काय बोल? अरे हा, काय वो? ए, तुंहर घर भड़काए तब ले झरे चालू हो गए भाटो। तुंहर घर ले भड़काए तब ले झरे चालू हो गए भाटो। बढ़िया ही अच्छा करत हस। आय, आज मोटियारी लइका के आज चुंदी मुड़ी झर के बने लगा। लालच में आ गे रहेस भाटो, अउ इही तोर लालच के परिणाम हे। हाँ भाटो, गलती हो गे भाटो। अरे सोचे रहे होबे, आज मैं भाटो घर में जाके भाटो घर ला बिगाड़ लेबो अउ हमर घर ला बना लेबो करके, लेकिन मोर नी बिगड़िस, बिगड़िस ना तो तोहरे बिगड़िस। ए भैया के चाल हे भाटो। भैया के चाल हे भाटो। अरे भैया कहीं जाओ कुआं में कूद के मर जाबे करके, त जाके मर जाबे का? नी मरों भाटो, फेर पियई चलत हे ना। त डेली पियई ला उतारा के जरूरत पड़थे ना। अरे यार, रखे हो जी? त का छट्ठी में नी रखबो जी? थोड़ा लिट्टी पैक बनाओ समधी। त ते अइसे कर, ते डिस्पोजल ल धर, सरपंच भैया दारू ल ढारत जही, मैं ह पानी ल ढारत जहूं, अउ ये भेड़ी वाले तोला चखना देत जही। अरे ते कतिक पीबे तेला बता रे। पाँव परत भाई। आज खुशी रह। समधी के मजाक करत रहे। अरे मजाक वाले बात नहीं बाबू, सब चीज के व्यवस्था हे। तोला जितना पीना हे उतना खाना हे, जैसन खाना हे तैसन पीना हे, ते बोल, तुरंत हाजिर हो जाही। लेकिन मात्र तोला ना एक सवाल के जवाब ला दे बर लगही। हाँ। का बात हे भाटा? ये बता, हमर घर के रुपया पैसा गहना गुरिया ला सब्बो ल धर के लेगेस ना? कोन हे? मैं ह भाटो? हाँ। नहीं लेगों भाटो, मैं आया नहीं हूँ तो मैं लेगहूँ कहाँ ल भाटो? चल, यहाँ तक ठीक हे, लेकिन ये तो ये बोले हस तोर दीदी ला कि ये लइका मन ला घर से मारपीट के निकाल देबे दीदी, एक दिन राज करबे करके बोले हस। ओकर दिमाग खराब हे का? ओकर दिमाग खराब हे का तोर दिमाग खराब हे ते? एक समधी, बिना मतलब के चोर मत धरो। हाँ। का सबूत हे ते मोला चोर पकड़त हव? तोला सबूत चाहिए ना? सबूत चाहिए। ए मुंडी, ते हा वतिक जान के आय रहे, ते मुड़ ला नी ढांकत रहे, अभी काबर ढांकत रहे? चल बता। वाह, तहूँ हस बहिनी। हाँ भैया। कब के आस वो? ए तो ले अगवा। सुन ना बहिनी, ये तन के खबर ल नी बता। काला नी बता दिया, धका धक भका भक चलात हे। पूरा बात ला बता देवा। दे लेके भाई हम धका धक खात हन भाई। भकली, मैं तोर ए हाँ, तोर बहिनी ल काबर धकियात हस? समधी? हाँ। मैं पूछेंव ना, बताइस, लेगे हों कथे। कैसे? देखे समधी, ये सब्बो ल धर के भागे रिहिसे, हाँ। ये देते 8 दिन हो आए तो नखरा लगा चल देखा था। वाह, दोबला देखा था। एकर मतलब ते कहीं जानबे नहीं करत। नहीं लेगे हों भाटो। अरे देख, मैं साफ साफ बता दे के हों ना। भगवान कसम खा, तू नहीं लेगे हों, का ते कहीं बात ला जानबे नहीं करत। नहीं जानों जी। वाह रे नमक हराम, मामा होना तो तोर जैसे मामा होना। अरे तोर जैसे मामा ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। और बता देते, सारी करामत ला ते करे हस, अउ नहीं जानो कथस रे नमक। मारतेच मारतेच हस यार ते तो। अब मोर का करबे ते हवा? मैं हा ए घर के चौकीदार हों, कोई आथे जाथे भागथे तेला मैं पकड़थों। कहाँ जाबे रे? कहाँ चलबे? गलती होगे भाटो। गलती होगे भाटो। अरे अभी तो नहीं जानो का। कैसे? गलती होगे भाटो। गलती होगे भाटो। अरे सोचे रहोगे बाबू रे, मैं भाटो घर में जाके भाटो घर ला बिगाड़ लूँ अउ मोर घर ला बना लूँ करके, लेकिन मोर नहीं बिगड़िस बाबू, बिगड़िस ना तो तोर बिगड़िस। गलती होगे भाटो। जैसे तोर बहिन के साथ में मोर घर में आस ना, वैसने टिप के तोर बहिन के हाथ ला पकड़ ले अउ चले जा बाबू तोर घर में। नहीं भाटो, ये को माफ कर दे भाटो। आज मोर गलती के सजा ल दीदी ल मत दे भाटो। एक बार रख ले भाटो, रख ले भाटो। अरे इला तो नहीं सोचे कि वास्तविक में गलत करत हों, का करत हों। अरे तोला पैसा रुपया के जरूरत पड़े रिहिस बाबू, आके तोला जितना पैसा के जरूरत पड़े रिहिस मांगते, मैं हंसी खुशी से देते हों। लेकिन मोर छोटे छोटे लइका मन अइसे तोर का बिगाड़े रिहिसे, ताकि लइका मन ला आज घर से बेघर करवा देस, यहाँ तक के भीख मांगे बर मजबूर बना के रख देस। गलती होगे भाटो। अरे भांची भांचरा, एक गंगा गोदावरी एक देवता के समान होथे कथे। जेकर चरण धो के पानी पिए से कई गुन के पाप करे रथे, वो ह तर जथे कथे रे अमरा। हाँ। लेकिन ते तरस नहीं, खुरच खुरच के मरबे। बहुत बड़ी गलती हो। अउ ते तो कंस से भी ज्यादा पाप करे हस। अउ ते मोला माफी कर दे कथस। अरे मैं तोला का माफी करूं रे? अरे माफी मांगना हे तो ये चार समाज, दाई दीदी भाई आए हे मीटिंग में, ये मोला माफी मांग ले। अउ साथ में लइका मन हे, अगर वो लइका मन माफी करत हे ना, तो मोला माफी दे बर कोई देरी नहीं हे बाबू रे। अउ तोर भांटो घर ला बिगाड़े ते बिगाड़े, ए भेड़ी वाले तोर का बिगाड़ दिस, ओकर बाई ला हक बे। ये है बाबा जी, ये लड़का है। अरे नीचे दबेगा साला, मारूंगा तो। ये देख, कहाँ पाए रे? ये एकरे बाई। अरे, कहाँ पाए बता ना। ये गांव वाला का बाई है। साला किसका बाई बोल रहा है? कर चोरी कर दे बे। शाम के आए बाबा जी। मारूंगा साला, दो टुकड़ा होगा साला। शाम के आए बाबा जी। क्या झूठ बोलता है साला, अभी भी झूठ बोल रहा है। मारो क्या बे? शाम के आए बाबा जी। साले मारूंगा साला, चिथा जाएगा। बोल बे। शाम के आए बाबा जी। शाम के, शाम के बोलता, अभी तो शाम हो बे। अरे, अरे, बता ना रे। एक दिन होय शाम के। एक दिन बोलता है साला, 8 दिन तक के। ये देखे, 8 दिन होगे कहाथे, 8 दिन। एक दिन होय भाटा। के दिन होगे भेड़ी वाले के बाई लाहे? आय, आय, 8 दिन होगे ना, देखो। ये साले हा झूठ बोलथे। ओ भा, ओ। अरे इसको मारो मत, मर जाएगा साला। काबर नहीं मारबो? अरे बदनाम हमारा हो जाएगा, छत्तीसगढ़ में आना बंद हो जाएगा। अरे भले नहीं हो, चलही। अइसन गलत करने वाले ल ही परिणाम मिलना चाहिए। ऐसे लोगों को हमारी इधर निर्णय होता है। कहाँ? ऐसे गलती करने वाले को। राजस्थान में। राजस्थान में निर्णय कर दें क्या? करही का? कर दो समधी, कर दो। क्या बोलता है? कर दो बोल रहा है। तो मंजूर है बोलता है। हाँ, हाँ। वो सरपंच। हाँ जी। ये हमारे बाई को 8 दिन तक के रखा था। हाँ। एकर बाई ला मोला 4 दिन बदे। अरे! हाँ। बइला भैंस हे, अलटी पलटी करबे। अरे तो वैसा गलती किया है। गलती करे हे, सजा दे। ये भाई, आज के बाद ऐसा काम करोगे क्या बे? नहीं करूंगा बाबा जी। नहीं करूंगा, बाबा जी बोलता है। साला दो दो मेंढी खाया है। ये दे, हो गे। एक मेंढी खाया। अरे काकर सन खास? संतु सन। संतु सन। कहाँ हे संतु रे? भगा गे भाटो। भगा गे साला। भगा गे भाटो। कब से खा रहा है? एक दिन हुआ है बाबा, एक ही खाया, एक ही खाया। दो दो मेंढी को एक एक दिन में खा लिया बे। साले पेट भरा। इसको समझा देना सरपंच। हाँ। अगर हमारे डेरा में मिलता ना, इसका जान नहीं बचता। हम बहुत खतरनाक है सरपंच। सुनत हस? हाँ, हम खुद नहीं जानते। दिखत हो ना वइसे खतरनाक। तो समझा देना। ठीक है भैया, हमारा भाई को दिला दिया सरपंच, बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया, चले जाओ। हाँ, जा रहे हैं भैया। ठीक है, एक आध दिन आ रहा हूँ तुम्हारे डेरा। सुनेस? हाँ भाटो। आज के बाद अउ करबे अइसने? नहीं करों भाटो। त अइसने खड़े रहबे चुपचाप। आज मोला समझ में आ गे भाटो। आज मोला समझ में आ गे भाटो। ये देखत हस, ये मीटिंग में आहे दाई दीदी भैया ते मन ला। हाँ भाटो। यहू मन ला माफी मांगव, लइका मन सामने में खड़े। का होइस भाटो? देखो दाई दीदी हो, आज मोर से जइसे बनिस वइसे मैं कर डरे हँव। आज मोला आंखों देखा प्रणाम मिल गे। भांची। हाँ मामा। मोला माफ कर दे भांची, मोर से भूल हो गे भांची। ले मामा, गलती बड़े बड़े से हो जाथे गा, माफी हे मामा। माफ कर दे भांचा। माफी हे मामा। अरे कहाँ वो? अउ तोर कइसे करे के विचार हे भाई? वइसे तो मोला रखे के विचार नहीं हे, ते जइसे हस ना, वइसने ते के जा सकथस भाई। बाबू के भैया, ये घर ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ बाबू? अरे कहाँ जाबे तेला मैं का बता सकथों? ते हा कहीं भी जा सकथस भाई। नहीं बाबू के भैया, ये घर ले मरे नहीं करो, मैं जिंदा नहीं। अरे ये बात हे, सोच के नहीं देखे कि वास्तविक में ये जो करत हो तेला गलत करत हो या सही करत हो करके। अरे बिना सोचे बिना विचारे कर लेस अउ अभी पछताबे ते कोई काम के न होय भाई। इला तो कथे वो। अरे शब्द संभाल के बोलिए, शब्द के हाथ न पाँव, एक शब्द औषधि करे कि एक शब्द करे घाव। अरे ते तो लइका मन के दिल में जीवन भर के लिए घाव बना के रख देस। अउ ते कथस मोला माफी कर दे करके। अरे मैं तोला का माफी कर सकथों? अरे माफी मांगना हे तो ये चार समाज, दाई दीदी भैया हे, मतलब माफी मांग ले। अउ साथ में लइका मन हे, अगर ये लइका मन माफी करत हे अउ ये घर में तोला रहे बर जगह देत हे ना, तो मोर तरफ से कोई इनकार नहीं हे। का बाबू के भैया, मैं माफी मांगे बर तैयार हूँ। सुनो तो या बहिनी हो, आज मैं मोर भाई या बहिनी के बात ल मान के मोर सौत के लइका कहिके मार पीट के घर ले निकाल देंव बहिनी हो। मोर से गलती हो गया, अपन बहिनी समझ के एक बार मोर गलती ला माफी कर दे बहिनी हो। ममता। हाँ माँ। किशन। हाँ माँ। देख बेटा, तोर मामा कहिके त मैं ते मोला मार पीट के घर ले निकाल दे लइका। मोर से गलती होगे बेटा, एक बार मोला माफी कर दे किशन। माँ, तोर जगह मोर पाँव में नहीं हे माँ, हमर दिल में हे माँ। माँ, आज के बाद सौतेला तो नहीं मानस ना माँ? नहीं बेटा, मैं तो तुम्हला अपन कोख से जनम दे हँव, अइसे मया दुलार करहूँ बेटा। हव माँ। हाँ तो आओ संगवारी हो, ये तो होइस हमर मन के दूसरा प्रसंग। आप मन ला देखाए सौतेली माँ के अत्याचारी। माँ हो ना तो माँ अइसन ढंग के माँ नहीं होना चाहिए। माँ के पास ममता, मया, दुलार के भंडार होना चाहिए। ओला कथे माँ, माँ के ममता महान कथे। तो हम आप मन ला देखाएन ये गम्मत एक ड्रामा के माध्यम से। तो मोर से 10 उंगली के बिनती हे दाई हो, कोई भी सौत माँ हो तो अइसन ढंग के भूल के कभी मत करना। अपन सौत लइका ला अइसे मया दुलार देहू, अइसे मया दुलार देहू, ताकि सौत माँ के एहसास ना होय। तो आओ, अब गीत संगीत के आनंद ले बर चलथन। अउ जइसने टाइप के आप मन शांत बनाए बैठे हो, ओइसने टाइप के अगर वइसे रहो ना, तो मात्र तीन से चार गाना के बाद में आप मन एक हंसी मजाक से भरपूर गम्मत दिखाए बर जाबो। बिपत रिंगार मोला सार जहाँ बहिनी बने टूरी कर। छुटकी सौ रिंगार मोला सार जहाँ बहिनी बने टूरी कर। मोर पूजा पाठ सबो तोर करन, बहिनी बने तोर करन। तोर करन भैया बने तोर करन, तोर करन भैया बने तोर करन। निर्मला जाते कहा भैया बने तोर करन। निर्मला जाते कहा भैया बने तोर करन। ए तोर करन बहिनी बने तोर करन, तोर करन बहिनी बने तोर करन। तोर के निर्मल हरि मोला जाबे जहाँ बहिनी बने तोर करन। तोर के पति हरि मोला जाबे जहाँ बहिनी बने तोर करन। तोर करन बहिनी बने तोर करन। हाँ, तोर करन बहिनी बने तोर करन। तोर करन बहिनी बने तोर करन। हाँ, तोर करन बहिनी बने तोर करन। तोर करन बहिनी बने तोर करन। हाय वो। हाय ना। जिउरा ला मोर तैं जलाए। जिउरा ला मोर तैं जलाए।